सब्सक्राइब करे खातिर लाल बटन दबाई और भोजपुरी के ताजा अपडेट पहले पावे खातिर घंटी वाला बटन दबाई। छपरा जिला भोजपुरी पर रउआ लोग के बहुत बहुत स्वागत बा। जी हाँ, भोजपुरी के सुपरस्टार पवन सिंह के बाबा धाम के कैसेट के फर्स्ट लुक आज सबसे पहले छपरा जिला भोजपुरी के माध्यम से रउआ लोग के बीच हमनी के देखावे जा रहल बानी से। जी हाँ, जौना चीज के इंतजार रहे वो आज समाप्त हो गई। रउआ लोग बहुत बेसब्री से इंतजार करत रही है कि कहिया पवन सिंह के एल्बम के फर्स्ट लुक यानी सावन के फर्स्ट लुक आवत अटे। तो रउआ लोग के अब इंतजार नहीं करे के और सबसे अद्भुत क्षण के रउआ लोग के बीच हमनी के परिचय करावतनी सन। आ सबसे पहला बार छपरा जिला भोजपुरी के माध्यम से रउआ लोग के बीच देखे के मिल रहल बाटे उनकर एल्बम के फर्स्ट लुक, जौना एल्बम के नाम हटे जोगिया गंगाधारी। जी हाँ, जोगिया गंगाधारी पवन सिंह के एल्बम के फर्स्ट लुक आज हमनी के अपना चैनल के माध्यम से रिलीज कर दिले बानी सन। जी हाँ, पवन सिंह अपना एल्बम में अपना साथे साथे 3 गो लेडीज सिंगर के साथे गौले बने। जी हाँ, लोग मालूम हो चाहिए कि उनका साथे उनकर हीरोइन अक्षरा सिंह तो गौल ही बड़ी, साथे साथे इंदु सोनाली और प्रियंका सिंह भी गौले बड़ी। जी हाँ, प्रियंका सिंह उहे है जौन एकरा पहले गौले रही है छलकता हमरो गगरिया ए राजा जी पिछला बाबा धाम में और देवी गीत में। और इंदु सोनाली के बारे में तो रुआ लोग भली भांति जाना तनी और अक्षरा सिंह अभिनेत्री के बारे में तो कुछ कहीं के नहीं है, उनकरो बारे में रुआ लोग भली भांति जान रहा बनी। अक्षरा सिंह भी अब की एल्बम में साथे फिर हिट नंबर देवे खातिर तैयार बाड़ी जोगिया गंगाधारी में। साथे साथे म्यूजिक रुआ लोग के उहे फेमस म्यूजिक डायरेक्टर उहे बड़े भाई छोटे बाबा। जी हाँ, छोटे बाबा के म्यूजिक डायरेक्टर और साथे साथे परिकल्पना के लिए बड़े दीपक सिंह और रिकॉर्डिंग भइल बटे साहिल खान मुंबई के स्टूडियो में। तो रुआ लोग के बीच फर्स्ट लुक हमनी के जारी कर दिल। छपरा जिला भोजपुरी पर ऐसे ही बना रही। लाल बटन दबा के सब्सक्राइब करिए और घंटी वाला बटन दबा के सबसे तेज अपडेट पाइए।